सरदार मोहम्मद बचखान महर ऐं सरदार अली गुहर ख़ान महर जो बिरादरी जे पगदार پگدار तां तकरारु अहिड़ो तकरारु आहे अहिड़ी छिकताण आहे जंहिं में खटे केर बि पर रत जे रिश्तनि ऐं खुलूस जी हर हाल में हार ई थींदी सिंध जी तारीख़ में पग तां तकरारु त थी चुका आहिनि ऐं दोदई चनेसर जे विच में थियल हिकु अहिड़े तकरारु दिल्ली जे हाकिम अलाउद्दीन खिलजी खे सिंध ते काह जो मौक़ियो ॾिनो हो हाणे को अलाउद्दीन भले सिंध ते का न करे पर इलाक़ाई हाकिमियत जी रवायत ऐं रत जे रिश्तनि ऐं एतिराम जी शिकस्त ज़रूरु थींदी घोटकी जे बरनि ऐं पटनि ते हाकिमु रहंदड़ महर ख़ानदान हींअर भंजड़ा जो शिकारु आहे सरदार मोहम्मद बशखान महर ऐं सरदार अली गुहर महर में तकरार जी चिण त सिंध जे अॻूणे वॾे वज़ीर अली मोहम्मद महर जे मौत बाद संदसि ख़ाली कयल सीट भरण वारे मामले ते दुखी हुई उहा चिण बभड़ उन وقت बणी जॾहिं सरदार मोहम्मद بخش مہر पंहिंजे भेण जो سنگ भरचू ॾींहं जे पीर मझनि खे ॾिनो जंहिं سردار सरदार अली गुहर खे मठिया लॻी इन शादी बाद घोटकी जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में कठनि ऐं جو जो सिलसिलो शुरू थी वियो आहे मोहम्मद बश महर ऐं अली गुहर महर पंहिंजा दलील ॾेई पाण खे पग जो असुलु हक़दारु क़र ॾेई रहिया इन सॼी सूरत हाल में महर बिरादरी जे चौरासी पहाड़नि सां गॾु समाट बिरादरी बि परेशानी ऐं वेगाड़ाप जे वर चढ़ियलु आहे त साथ ॾिजे त ॾिजे कंहिंजो बासर माण्हुनि ऐं ख़ानदाननि तरफ़ां ॿिनी सरदारनि खे हिमायत ऐं सरपरस्तीअ जा दिलासा ॾिना ऐं वापसि वरिता पिया वञनि कठनि ऐं मेड़ाकंदी इन सूरत हाल में कुंड में वेठल हिकु रिश्तो ई इन भाउ जो सेक महिसूसु करे रहियो आहे जंहिंखे रत जो रिश्तो चइबो आहे खानपुर महर ऐं खानगढ़ जे आलीशान बंगलनि जी कुंड में वेठल इहो अहसासु वेॻाणो आहे छो त खेसि ख़बर आहे पॻ जो वारिसु मोहम्मद बख़्श थिए या अलीगुहर पर शिकस्तु संदसि ई थींदी थी। एडियन घोटकी